हेलो, नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। हम आप सबके भाई दीपक दीपांशु। तो रउआ लोग कैसन बानी भैया? आज हम रोज सब खातिर लेकर के आइल बानी एगो सावन के गीत बाटे। सावन गाना बा, सिंगल सॉन्ग बाटे। तर्ज बाकी गोड़ लागतानी ये बाबा। तो लवर मैटर बाटे, एगो लइका लइकी के मतलब कि लवर सॉन्ग बा, लवर बोलबम के गाना बाटे। आजकल लवर मैटर खूब मार्केट में सब छैले बात है, से वो सब खातिर हम एवरी लगातार लवर मैटर देते रहता नहीं नया नया चीज़। तो भैया हमारा आशा ना पूरा विश्वास बा कि ई गाना, ई वीडियो, ई मैटर आप सबके बहुत ही बेहद पसंद लगी, अच्छा लगी। आप सबके प्यार दुलार, प्यार सपोर्ट अपने भाई दीपक दीपांशु के और इस चैनल के ढेर सारा मिली। तो चलिए, जे भी भैया अभी तक ले चैनल के सब्सक्राइब नहीं कर लिए, प्लीज़ आप लोग सब्सक्राइब करके बेल आइकन प्रेस कर ली, ताकि जो भी वीडियो लेकर के आई नोटिफिकेशन आप सबके पास पहुंचे, ताकि भैया आप सब उस वीडियो को देख सकी जा, सुन सकी जा। और वीडियो अच्छा लगी तो प्लीज़ आप लोग ज़्यादा से ज़्यादा वीडियो के शेयर करब जा, लाइक करब जा और कमेंट करके बतलाई जा कि हाँ गाना लिखले कैसन बानी। और आप लोग पूरा वीडियो में बोलन रही जा, पूरा फुल सॉन्ग बाटे आ सिंगल सॉन्ग बा। तो चलिए, जे भी भाई के हमरा से पर्सनल गाना लिखवावे को होगी, म्यूजिक बनवावे को होगी, तो भाई हमारे नंबर पे संपर्क कर सकता हम लोग। कम खर्च में वो सबके सावन के काम कल जाई। तो आप लोग एक बार सेवा के मौका जरूर दी जा। तर्ज बा कि गोड़ लागता नहीं है बाबा, दीपक दीपांशु बोलबम के गाना बटे। तो हम आप सबके ज़्यादा देर ना करते हुए, ज़्यादा समय ना लेते हुए, मुखड़ा के डमी करके सुनावता नहीं कि हम चढ़ावतानी भंगिया धतूरा, आ एगो चाह बाटे को दिन पूरा। कि हम चढ़ावतानी भंगिया धतूरा, आ एगो चाह बाटे को दिन पूरा। कि उहे बिया पसन हम मांगतानी ह, ये बाबा निहुरी निहुरी गोड़ावा लागतानी ह। ये बाबा निहुरी निहुरी गोड़ावा लागतानी ह। कि उहे बिया पसन हम मांगतानी ह। ए बाबा निहुरी निहुरी गोड़ावा लागतानी ह। तो हमनी के मुखड़ा रहा, आप सबकी मुखड़ा कैसा लागल आप सब कमेंट करके जरूर बतलाइब जा। अच्छा लगी तो प्लीज़ आप लोग ज़्यादा से ज़्यादा शेयर करब जा। और जे भी भाई के हमरा से पर्सनल गाना लिखवावे को, म्यूजिक बनवावे को, तो भाई हमारे नंबर पे संपर्क कर सकता। धन्यवाद।